मन नहीं औरत खाना बनावे के आज। अरे ले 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 लिखिया मत यह बतिया तू ताके अम्मा ते बतियावा हमला थे का कहत हऊ तू तो दाना लुले कि ई घर में हमाल कुत्तो ना तलेला दा अम्मा ते बतियाला। मम्मी जी बड़ा ठंडा लागता आज मन नहीं औरत खाना बनावे के आज होटल से मंगवा दी ना। होटल से खाना मंगवा दी अपना फुटानी धोइले बा रुपया तार बाबूजी मनी ऑर्डर कइले बांगा या चुपचाप खाना बनावो। हेलो हेलो बेटी तेरा दादाजी के तबीयत बहुत सीरियस बा जल्दी आजा घरे। ठीक बा हम आ जाता नहीं हमारे दादाजी के तबीयत बहुत सीरियस बा उनकर आखिरी इच्छा बा हमरा से मिले के हम जाता नहीं उनकरा से मिले। तो गोइली जोते ही खाना बना ले। बहुत ठंडा बा एक काम कर ना सही में होटले से खाना मंगा ले आज। ठीक है कोहतरे रुक मंगा ले तनी। अब मनी ऑर्डर भेज दिलन हमार बाबूजी।